आइस सही लागथे। पापा। चंदा। हाँ पापा। अरे बेटा, आगे हो? हाँ, बहुत देर से इंतजार था। तोर माँ हा वो दे, तोर माँ हा वो तो चाची मन दा बइठे ल जाइस वो। काबर? बात तो कुछ रहिस होही, बलाए रहिन हे। वो समूह वाला मीटिंग वीटिंग होही। अच्छा। त कैसे बेटा? कैसे उदास उदास हस वो? का हो गे? एक बात पूछना रहिस पापा। का बात हे बेटा, बतावे। का बात हे? कैसे बताऊं पापा? बता ना बेटा, मोला नहीं बताबे, कोन ला बताबे वो? सुन ना पापा। काय बेटा? बताए बर डर लगथे पापा। अपन बाप ला बताए डर लागथे? हाँ। कहीं गलती थोड़े करे होबे हो? कहीं जरूरत हे त बोल सकत हो, मोला नहीं बोल, कोन ला बोलबे हो? पापा। बोल ना बेटा। सुन ना पापा। काय हे? का बात हे? बोल ना, अतना भुरवात हस। मोर जिंदगी के फैसला कर डाले हंव पापा। ये का बोलत हस बेटा, का हो गे? मोर जिंदगी के फैसला कर डाले हंव पापा। हैं? हाँ। कैसे, तोर मया वया हो गे का बेटा? मैं कॉलेज जाऊँ ना पापा। हाँ। वहाँ दोस्त मिली। बने बात हे। बतात रहूँ ना। हाँ, हाँ। तो ओकर से प्यार हो गिस पापा। ये का कर डारे बेटा? तोर दाई ह जानही त का बोलही? लाड प्यार बर्बाद कर डारे, लाड में चढ़ाए, त ये गलती करिस कही बेटा मोला। ये का बोलत हस तें ह? मना लेबे पापा। ओहा हमर जमे के लायक हे? रिश्ता नाता हे? हाँ पापा। हैं? तब मैं तोर माँ ला मना डारहूँ। हाँ। त चल ठीक हे बेटा, घर जाबो, तोर माँ ला चिल्लात हूँ। हाँ। का तो ओ मोना, कहाँ चल देथे कथे? खाली घुमई बूता। सुनथस वो? का हो गे? काबर चिल्लात हे? भीतरी खुसरे रबे। हैं, का हो गे? चरर चरर। ले, का हो गे बता तो। एको दिन तो प्यार से गोठिया, कहाँ जी गए? काय हो गे? ये कोई बात हे? ले बता, का हो गे? त एको दिन मया मया नहीं गोठियास हो? हैं? त अतिक मया ले, कतिक मया गोठियाहूँ का तैं ह गला? त काय हो गे? काय मया हे? सुन ना। हाँ, काय हे ले बता। एक ठन बात रहिसे। ए ना का बता तैं ह गला? त सुन, ये तो कॉलेज ला खतम कर डारिस नोनी हा। हाँ। ये फाइनल ईयर हे, लास्ट ईयर। हाँ। त सोचथंव, ओकर शादी वादी कर देतेन ना। हाँ, वो जल्दी खोज ना कहीं। त कहाँ तू देखे हस कि? मैं तो नहीं देखे हंव। तैं जात त सियानी बुता में त कहीं देखे होबे त। सियानी बुता में जाथंव वो, त यह बिहाव वोट ला थोड़ा राखहूँ वो। नोनी हा गला बिहाव करे के लायक हो गे हे, त बिहाव कर देते। ओ दे हा पसंद आ गे, दे देबो का? त बने रही त दे देबो, अउ का? कैसे बाबू, तुम्हर यहाँ पिताजी मन पूछबे ना, बन जाही का? कैमरामैन हे, बनेच कमात होही। हाँ, बने कमाही त देबे। ता। सुन ना वो। हाँ, काय? त नोनी हा कुछ बात बतात रहिसे। का बात हे रे? वो कोई ला कॉलेज जाथे त पसंद करथंव कथे। का कहे? कॉलेज जाथे नहीं नोनी हा, त एक झन टूरा ला पसंद करथंव कथे हा। हाँ, ओकरे बर कॉलेज भेजत रहे नोनी ला। जानत से रहा वो, कुछ जानही न कुछ ही, भकरस ले बोलही। त सुन ना, हाँ, बता। नोनी हा बतात रहिस, रिश्ता नाता जमथे। त एक बार सुन ले, त बोलबे ते बोलबे। हाँ, ले बता। त चरर चरर होत रथे। हाँ, ले बता, कहाँ के हरे वो, बाबू हा? त गुमझिर के हरे का? गुमझिर के हरे? त? गुमझिर के काकर घर के होही? वो काकर घर के हरे वो? वही चंद्रेश मंडावी घर वाली चंद्रिका। वो कलमुही, मैं मर जाहूँ तब ले वो ओकर घर में मैं मोर बेटी ला नहीं दे। काय होइस वो, अतना काबर एकदम फटाफट फूट? ओकर बारे में तैं नहीं जाना, ओकर बारे में सब गांव जानथे। एक दिन के बात हे वो, यह टमाटर मांगे जा रही, बफरी ल चटनी बनाए बर दू ठन, वो नी दिस ते एकर रिस अभी ले हवय। हैं? दूसरा टमाटर लान पीसतिस का जी? ओ दू ठन टमाटर, अभी रिसाय। सुन ना वो, भले मैं दूसरा घर में देहूँ, लेकिन वो घर में मोर बेटी ला मैं कभी नहीं देहूँ। नोनी ल बोले हंव, वो तोर माँ ला मनाहूँ कहिके, ये तो गए। टाँय टाँय फिस। नहीं च दे। मैं देवच नहीं, भले दूसरा घर देहूँ, लेकिन वो घर में देवच नहीं। मना ले पापा। रहा ले बेटा, तोर दाई ल जानत हस वो? फटाका कहाँ फूटही, कोई ठिकान नहीं। हाँ, बने लड़रा, ओला लड़रा, लड़रा लड़रा के पैसा देस ना, कॉलेज जाला। अभी कैसे करत हे, मैं नाक ला कटवात हे। एके झन लाडरी हो देव त काय गला होइस कथों? हाँ, मैं देवच नहीं ओकर बा, भले दूसरा बार बिहाव कर देहूँ। त ओकर दाई संग थोड़े रही वो, ओकर घर वाला संग रही का? ओहीच घर में तो रही। त ओही घर में रही त कभू तो समझही वो मोर बेटी ला वो। मैं देव नहीं वो घर में। रहे दे नोनी। मर जाहूँ तब ले मैं वो घर में देवच नहीं। का सुनत हस बेटा? का बोलत हस? मर जाहूँ तब नहीं देव कथे। कैसे करहूँ बेटा? पापा, नहीं तो मैं मर जाहूँ। अइसने झन कह वो, मैं मनाए के कोशिश करहूँ। तेहा कॉलेज चल दे, ठीक का? हाँ। चल ठीक हे। त नोनी ल मनाए हंव, कॉलेज जाथे, दूसरा कहाँ तू देखबो रिश्ता, ओकर रिश्ता ला करवा देबो। हाँ, ले जल्दी से कहीं दूसरा रिश्ता दे। ए उड़ी, अब ठीक हे, ओही डहर कांकेर डहर ले आहूँ, त ओही डहर कहाँ तू देखहूँ। हाँ, फेर ले ओकर बाद बिहाव नहीं करा, दूसरा बार जल्दी वहाँ, जल्दी मड़वा गड़ियान ओकर। ए मछली डहर जाहूँ त नहीं बनी। हाँ, ले देख ना कहीं जल्दी। हाँ, वो बांध नीचे वाला खेत हे नहीं, वो मन घर का हवे कथे टूरा। हाँ, ले जल्दी खोजबे। बरा तू करना दे। चंदा, तोला अभीच फोन लगाहूँ कहिके कहत रहेंव, अउ पहुँच गेस। हाँ। सुन ना। बता ना। अब जे ते बात ला बोले रहेस, वो तो नहीं होइस चंदा। तोर घर में उसने थे। अब माँ ला पूछे हंव त माँ ह तो, मैं कुछ भी हो जाए लेकिन वो लड़की संग तोर शादी च नहीं करंव कथे, मैं कैसे करंव समझ नहीं आवत। मैं भी मना मना के इतना परेशान हो गई सूरज। हाँ? माँ। का बोलिस? माँ तो नहीं बोली। अब कैसे करबो चंदा? कैसे करबो सूरज? अब तैं कुछ उपाय बता ना। ऐसे करथन। हाँ। चल दोनों बाग जाथन। बाग जाबो? हाँ। कि भाग जाबो? भाग जाबो गा। भाग जाबो? हाँ। अब कहाँ भागबो? ओकर ले अच्छा तो मंदिरे में शादी कर लेतेन, का कथंव मैं तो। ये भी ठीक है। चल त फिर, अब जो भी होई देखे जाई, चल मंदिर में शादी करबो। हाँ। चंदा, चल अब इही मंदिर में हमन शादी कर लेथन। रुक जा। कैसे कर सकते हैं? फोकटे के झोरा धर के आए हन हमन। कौन लाई अब मत धरे रे। कौन महला जाई, हम तो जाबो का। देख जा, क्या है ना, तुम्हार मन के शादी हम करवाबो। रोक। ठीक का? ए काका, सुनत हस गा? का हो गे? अब हमन हा घर में ये बात ला रखेन गा, लेकिन हमर घर वाला मन नहीं मानत हे काका। हम मना लेबो, हमर पास तकदीर है ना, अउ छोटे कुन किस्मत भी है, हम मना लेबो। ए, जा तो बुला के ला रे ओमन ला, ठीक है, जा। आप मन के शादी ना एकदम राशि में तय है। लेकिन काका। हाँ जी। घर के मन तो मान जाही ना गा? वाह, एक ठन बीड़ी के सवाल है, मैं संगवारी मोर। ले, ले काका, अभी हाथ तोरे हाथ में है काका। बिल्कुल। हमर भविष्य ल बना देस गा। भविष्य का है, वाड़ी भी चलही। एक हाथ में लड़की है, एक हाथ में लड़का है, दोनों नमस्कार, शादी हो गए, जय नमस्कार। थोड़कुन टाइम लगही, फिर वेट करे ल जरूर लगही। आप मन के शादी ऑटोमेटिक हो जाही, ठीक का? ले कका, आप मन के आशीर्वाद बने रहे गा। हाँ, खर्चा पानी दे लागही, लेकिन निपटा ला। ले ना कका, तहूँ घला गा। शुरू से ललचहा आदमी आंव नहीं जी। ले, आधा पौवा दे दूँ भैंस का। ओ, अंगूर वाला नहीं, इरुमदांग वहाँ वाला। हाँ, हाँ, ले। बनही का? हाँ। हाँ। ए, ट्रागल हाजी साले। कहाँ जी? बलाय के लाना था मैं। हाँ, चुप्पे रह बे ना। हाँ। कोन करा ये हरे रे मोर बेटी सन शादी भगा के? कति करा? कोन हरे मोर बेटी सन शादी करइया? कति हरे? कैसे नोनी? काय माँ? कैसे करत हस तैं हा? अब तुमन मन शादी नहीं कर देव बोले तो मैं हा सूरज के साथ शादी। तहीं हरा चंद्रिका के बेटा गुमचिर के? हाँ। हाँ, कहा थे? कैसे हो, तोला बता रहे का? नोनी ल नहीं बताय तैं हा? ए, रोको दीदी, रोक ना। एकर मम्मी दाई नहीं आय। तुमन ह कथव अपने टूरा ला बताय बुध नहीं हा। चलो, हमर बेटी ल धर के ले जान घर। ठीक है, लेगो ना।